न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। मंगलवार के एससी एसटी वर्ग के युवा मन द्वारा करे गए नग्न प्रदर्शन के बाद एक्शन मोड म आइस प्रशासन। 20 जुलाई के मुख्य सचिव ह आला अफसर मन के बुलाइस बैठक। अब तक होए कार्रवाई के करही समीक्षा। आज से आमरण अनशन म हे संविदा कर्मचारी। नियमितीकरण के मांग ल लेके नवा रायपुर के तूता स्थित धरना स्थल म पाछू 2 सप्ताह ले कर्मचारी मन के जारी आंदोलन। मंगलवार के विधानसभा घेराव के दौरान पुलिस से भिड़ गइन गुस्साए संविदा कर्मचारी। कांकेर ताड़ोकी थाना क्षेत्र के अंतागढ़ ब्लॉक म सोलर स्ट्रीट लाइट लगाए के नाम म 14 लाख रुपया के घोटाला मामला म तत्कालीन जनपद पंचायत सीईओ पीआर साहू ल पुलिस करिस गिरफ्तार। ठेकेदार अउ बिजली विभाग के इंजीनियर के जारी हे तलाश। रायपुर तिल्दा स्टेशन कना वंदे भारत एक्सप्रेस म पथराव करइया सात नाबालिग ल आरपीएफ के टीम करिस गिरफ्तार। आरोपी मन ट्रेन म सायरन के आवाज सुने बर करे रहिन पथराव। ट्रेन के शीशा होए रहिस क्षतिग्रस्त। बिलासपुर सीपत दर्राभाठा के 323 महिला के संस्था उजाला महिला ग्राम संगठन ह कलेक्ट्रेट के करिस घेराव। कलेक्टर ल ज्ञापन दे के गांव म चलत शराब, गांजा अउ नशीला दवा के कारोबार म रोक लगाए के करिस मांग। बलौदाबाजार अल्ट्राटेक सीमेंट संयंत्र म ऑक्सीजन सिलेंडर फटे ले कार्यरत तीन मजदूर के घटना स्थल म होए मौत ले गुस्साए ग्रामीण अउ प्रबंधन के बीच रात 2 बजे होइस हंगामा। समझौता के बाद मामला होइस शांत। मृतक के परिजन ल देहे जाही 35-35 लाख रुपया। बस्तर स्थित चित्रकोट वाटरफॉल म नाबालिग लड़की ह 90 फीट के ऊंचाई ले लगाइस छलांग, फेर तउर के खुद ही निकलिस बाहिर। चित्रकोट पुजारीपारा निवासी लड़की ह परिजन द्वारा मोबाइल नइ देहे ले रहिस नाराज। बिलासपुर के सीपत कौड़िया सरपंच रेखा धर्मेंद्र श्रीवास्तव के घर हथियारबंद लोगन घुस के तोड़फोड़ कर घर म लगाइन आगी। हमलावर मन जान से मारे के दिहिन धमकी। सरपंच के शिकायत म तीन आरोपी मन के खिलाफ अपराध करे गइस दर्ज। फिलहाल मामला के जांच म जुटिस सीपत पुलिस। कोरबा उरगा थाना क्षेत्र के सरगबुंदिया स्टेशन कना रायपुर भाटापारा ले भागे नाबालिग प्रेमी जोड़ा ह करिस जहर सेवन। अस्पताल म इलाज के दौरान प्रेमिका के होइस मौत, त उहें युवक के हालत हे गंभीर। मनेन्द्रगढ़ म लइकन के भविष्य ले करे जावत हे खिलवाड़। सुदूर वनांचल ग्राम पंचायत जोलगी के शासकीय प्राथमिक शाला म पदस्थ हेडमास्टर शंभू दयाल वर्मा स्कूल के अंदर लइकन के सामने पियत हे गांजा। हेडमास्टर के स्कूल म गांजा पियत वीडियो सोशल मीडिया म जम के होवत हे वायरल। बिलासपुर पचपेड़ी थाना क्षेत्र के ओसो फ्यूल्स पेट्रोल पंप के वीडियो सोशल मीडिया म खूब होवत हे वायरल, जेमा पेट्रोल के जगह पानी निकले के बात कह के हंगामा करत दिखिन लोगन। शिकायत करत वाहन मालिक मन पेट्रोल पंप म जम के मचाइन हंगामा। ग्रामीण मन के आरोप हे कि कई वाहन मन के टंकी म पेट्रोल के जगह डाले गए पानी, एखर ले दर्जनों वाहन चालक मन के गाड़ी होइस खराब। राजधानी के कमल विहार के नाम पड़िस कौशल्या माता विहार, शासन ह आदेश करिस जारी। सीएम भूपेश बघेल भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान कमल विहार के नाम बदले जाए के करे रहिस घोषणा। शासन ह आदेश ल राजपत्र म प्रकाशित करे के जारी करिस निर्देश। छत्तीसगढ़ म किसान मन ले प्रति एकड़ 20 क्विंटल धान खरीदही सरकार। मुख्यमंत्री भूपेश बघेल के घोषणा के बाद मंत्री मन के उप समिति ह लिहिस बैठक। ये बैठक म अधिकारी मन ल अवइया साल 2023-24 म धान खरीदी प्रक्रिया ल लेके दिए गइस कई निर्देश। विधानसभा म मानसून सत्र के दूसर दिन विपक्ष ह शराब बिक्री म अनियमितता के साथ जहरीला शराब पिए ले प्रदेश म होवइया मौत मन के मांगिस जानकारी। एमा विभागीय मंत्री कवासी लखमा के जवाब म स्पीकर डॉक्टर चरणदास महंत ह करिस हस्तक्षेप। कहिस, मंत्री पूरा जानकारी लेके रखय सदन म, सदन म नइ आहे पूरा जवाब। सदन म बेरोजगारी सत्ता के गरमाइस मामला। विभागीय मंत्री उमेश पटेल के जवाब ले असंतुष्ट भाजपा सदस्य मन मचाइन हंगामा। विपक्ष पूछिस के 22,000 लोगन ल रोजगार देहे के विज्ञापन दिहिस, त 33,000 लोगन के कइसे होइस भर्ती? मंत्री के जवाब ले असंतुष्ट भाजपा सदस्य मन करिन वॉकआउट। विधानसभा म एससी एसटी युवा मन के नग्न प्रदर्शन के गूंजिस मुद्दा। विपक्ष ह शून्यकाल के दौरान स्थगन प्रस्ताव पेश कर चर्चा के करिस मांग। युवा मन के रिहाई के मांग ल लेके करिन नाराबाजी। आसंदी ह विपक्षी सदस्य मन ल सदन के कार्यवाही ले करिस निलंबित। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह सरकार ले इस्तीफा के मांग करत मामला म उच्च स्तरीय जांच के करिस मांग। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।